శ్రీగురుభ్యో నమ హరి ఓం భక్తమహాశయులకి దేవి దేవీ శరణవరాత్రులు ప్రారంభమైనటువంటి సందర్భంగా ఆ జగదంబ యొక్క అనుగ్రహాన్ని పొందడానికి ప్రతిరోజు కూడాను విజయదశమి వరకు ఇప్పుడు చెప్పుకోబోయేటువంటి మూడు దివ్యమైనటువంటి స్తోత్రాల్ని వింటూ పారాయణించేస్తూ అమ్మవారి ఆశీర్వచనాన్ని పొందవలసిందిగా సూచన శ్రీమాత్రే నమ खड्गञ्चक्रगदेषु चापपरिघान् शूलम्भुशुण्डीम् शिरः शङ्खम् सन्दधतीङ्करैस्त्रिनयनाम् सर्वाङ्गभूषावृताम् नीलाश्मद्युतिमास्यपाददशकाम् सेवे महाकालिकाम् यामस्तौत्स्वपिते हरौ कमलजो हन्तुम् मधुम् कैटभम् अक्षस्रक्पर शुंगदेशु कुलिशं धनुष्कुंडिका गंडम चर्म जलज घंटा सुराभाजनम शूलम पाश सुदर्शने चधती हस्त प्रसन्ना से सैरी भमर्दिनी हम लक्ष्मी सरोजस्थिता घण्टाशूलहला निशङ्खमुसले चक्रम् धनुःसायकम् हस्ताब्जैर् दधतीम् घनाम् दविलसत् शीतांशुतुल्यप्रभाम् गौरी देहसदुद्भवाम् त्रिजगताम् आधारभूताम् महा पूर्वामत्र सरस्वती मनुभजे जगदम्बायै नमः स्वस्ति